शंकर हरि ओम। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गजवदना हाँ, हाँ, सदानंद करूँ मैं वंदना। माथे मा सिंदूर बिराजे, गौर के ललना। गजवदना, हाँ, हाँ, सदानंद करूँ मैं वंदना। बोलिए गजानंद स्वामी की जय हो। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। सुमिरन करो गणराज के, विघ्नहरन महाराज के। वंदन करो गणराज के, विघ्नहरन महाराज के। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। वंदन करो गणराज के, विघ्नहरन महाराज के। बिगड़ी बनाए धर्म जगाए, बिगड़ी बनाए धर्म जगाए, रक्षा करे वो लाज के, लंबोदर महाराज के। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। वंदन करो गणराज के, विघ्नहरन महाराज के। जय हो। जय हो। रिद्धि सिद्धि संग मा सदा विराजे, मूषक वाहन साजे। रिद्धि सिद्धि संग मा सदा विराजे, मूषक वाहन साजे। चौदह भुवन के स्वामी देवा, गुरु मोदक मा राजे। 14 भुवन के स्वामी देवा, गुड़ मोदक मा राजे। रिद्धि सिद्धि संग मा सदा विराजे, मूषक वाहन साजे। 14 भुवन के स्वामी तैं देवा, गुड़ मोदक मा राजे। भाग संवारे विपदा टारे, भाग संवारे विपदा टारे, सफल करे सब काज के, लंबोदर महाराज के। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। वंदन करो गणराज के, विघ्नहरन महाराज के। के। बिगड़ी बनाए करम जगाए, बिगड़ी बनाए करम जगाए, रक्षा करे वो लाज के, लंबोदर महाराज के। सुमिरन करो गणराज के, लंबोदर महाराज के। वंदन करो गणराज के, विघ्नहरण महाराज के। हाँ, विघ्नहरण महाराज के। विघ्नहरण महाराज के, विघ्नहरण महाराज के, विघ्नहरण महाराज के, विघ्नहरण महाराज के। बोले गजानंद स्वामी की जय हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। बार बार बर मांगहु, हरषि देहु श्री रंग। पद सरोज अनपायनी, भक्ति सदा सतसंग। छत्तीसगढ़ के सौंधी सौंधी माटी म बसे पावन धराधाम कोकड़ी के इहाँ उपस्थित करुणामयी, वात्सल्यमयी, ममतामयी, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा स्वरूपा महतारी मन के श्री चरण में धर्म के धुरी ला धारण करइया राजा दशरथ के समान जम्मो मोर ददा मन के श्री चरण में, सती, सावित्री, अहिल्या जइसे बड़े बहिनी मन के श्री चरण में, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न जइसे बड़े भइया मन के श्री चरण में, अत्रि, वशिष्ठ, वाल्मीकि के समान सियान बुजुर्ग मन के श्री चरण में, नान्हे नान्हे बाल गोपाल, संगी अउ संगवारी मन के श्री चरण में, मंच ला दिशा निर्देश देवइया अउ अपन गुरतुर भाखा मा मोहइया संचालिका बड़े दीदी के श्री चरण में, आप जम्मो झन के श्री चरण में जय माँ सरस्वती महिला मानस परिवार, गांव कोकड़ी राजिम, जिला धमतरी के छोटे छोटे निराबोध अज्ञानी लइका मन के डहार ले सादर प्रणाम हे। चलन, कहे जाथे, ये रामचरित्र मानस जो हे, ये कलयुग के मनखे बर एक नौका के समान उपलब्धि आय। जे नौका मा चढ़ के ये कलयुग रूपी मानव जो हे, ये समुद्र रूपी भव सागर ले पार हो चलथे। त आवन, आप सब ला हम यात्रा कराबो सुंदर रामचरित्र मानस के तृतीय सोपान अरण्य कांड के पावन यात्रा मा। चलिए, यात्रा मा जाए से पहिली जुड़ जथन हमर बड़े भइया मोर धरोहर यूट्यूब चैनल के संग। कोन हा चना बुट ला खा के फोकला लिही कर फेंकत हे, कोन हा कुकुर ला कुदावत हे, अउ कोन हा गोड़ हाथ ला लमा के बइठे हे, सब्बो हमर यूट्यूब चैनल में दिखही दाई हो। कोन हा गोठियावत हे एक दूसरा तहू दिखही। आज हमन ला चिन्हथो नहीं? कइसे? हमू मन तो कोकड़ी के हरन हो। हमर ठाकुर भइया कर फोन लगा रहेन, जानथो? हमन कथन, "जय श्री राम भइया, कोकड़ी से बोलत हन," कथन। त ऊ कथे, "महूँ त कोकड़ी से बोलत हँव।" मैं कथँव, "मैं रामायण वाली बोलत हँव," कथँव। ऊ कथे, "महूँ त रामायण वाला बोलत हँव।" "ते कदे पारा के बोलत हस?" "मैं भाटापारा के बोलत हँव।" त अपनो कथे, "मैं कइसे नइ जानों त भाटापारा के कोन बोलत हस तेला, यहाँ कोकड़ी देखत हस।" अभी फोन लगाएन भानपुरी में, कथन, "जय श्री राम भइया, कोकड़ी वाले बोलत हो का?" त हमन कोकड़ी वाला नहीं, भानपुरी वाला बोलत हन कथे ले। त मैं कोकड़ी वाला बोलत हँव गा कथँव, त का होइस ले सुनाव कथे, कतेक अकन मंडली हे तुँहर कर कथे ले। ये कोकड़ी। त चलो, आज कोकड़ी अउ कोकड़ी, दोनों कोकड़ी मिलके, अच्छा, कोकड़ी माने का होथे वो? जानथो नहीं? अइसे कोकड़ा जा रथे, तेला कोकड़ी कथे, तइसे लागथे। त तहू मन टेड़गा हो, हमू मन टेड़गा हन। अब तहू मन ला रामचरित्र मानस सुन के अइसे सीधा बनना हे, अउ हमू मन ला कहिके सीधा बनना हे ना। परमात्मा के कथा ला सुनना हे, सब कोकड़ीच वाला ना, आपसी आदमी अन गा। सब कथे नी कि भाई भाई के, उसने हमू मन एक के हरन, कोकड़ी कोकड़ी। चलिए, जोरदार जयकारा लगाथन अउ राम जी के कथा में सुंदर से यात्रा करबो। चलिए, दोनों हाथ ऊपर करके चलो। जे जे मन अपन दोनों हाथ ला उठाही, ओ मन ला भगवान सबसे शुरू उठाही। प्रमोशन करही गा, 10 दिन के जियइया 20 दिन, महीना दिन अउ एक्स्ट्रा जिही, अइसे वाला प्रमोशन करिही। तो चलिए, जोरदार जयकारा के साथ बोलिए सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, राम रमैया की, चारों भैया की, अपन अपन गोसैया की। बाद हमर बबा मन अइसे हाथ ला नीचे करथे, ये एकर मन के गोसैया होथे, एमन जय बोलाही, हमन का करे बर जय बोलाबो? सही बात हे नहीं गा? गोसैया काकर होथे? लेडीज मन के होथे दाई हो। जेंट्स मन के सुने हो? जेंट्स मन के नहीं सुने हन, लेकिन ओकरो मन के गोसैया होथे। कोन हरे? जे सब ला पोसथे, सबके किस्मत में दाना दाना लिखे हे। एक बीता के पेट ला पोसथे दाई हो, कोन हे? वो परमात्मा हे। जनम से लेके मरन तक के जे हमर भूख प्यास के लिखा पढ़ी करके भेजे रथे, उही सबके पोसैया, उही राम रमैया हरे। लेडीज लागे ना जेंट्स, सबके गोसैया वो परमात्मा हे। चलिए, परमात्मा से सुंदर से ये कथा प्रसंग अरण्य कांड के। जी हाँ, गोस्वामी तुलसीदास जी लिखिस का, अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आई किन्न छलु मूरख अवगुन गेह। कहे गिस कि वो पार ब्रह्म परमात्मा श्री राम जी एकदम दयालु हे दाई हो। परमात्मा ला पाना हे ना, त ये कलयुग के समान अउ कोनो युग नहीं होइस। कलयुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। अउ ये परमात्मा इतना दयालु हे कि सब ला वरदान दे देथे किहिस। अति कृपाल, सबके ऊपर हित करने वाला, अगर कोनो हितवा हे, त वो परमात्मा हे दाई हो। जइसे कि हमन कथन नी, सात जनम बर सात फेरा लेथन, सात जनम बर पति पत्नी बनथन, कथन नी, त आठवां जनम बर कोन ला चुने रथन वो? कोनो जानथो? आठवां जनम बर कोन ला चुन के आए रथन? ते सात जनम ले ए बनही, तहन आठवां जनम में ते बनबे कहिके। हर जनम में जब जब भी ये संसार में जनम धर के आबे ना, तब तब वो परमात्मा जो है हम सबके साथ में रथे, वो हमर हितवा ए दाई हो। दीन के ऊपर, गरीब के ऊपर, सबके ऊपर हित करने वाला वो पार ब्रह्म परमात्मा जो है हमेशा हमर संग में रथे। अउ अइसन प्रभु के संग में जे सबके हितवा ए, वोकर संग में आज छल करे बर जात हे। कोन? जयंत। अउ जयंत कोन ए? त जयंत सुरपति सुत, देवता मन के राजा हे, जेकर नाम हे इंद्र। अउ इंद्र के बेटा के नाम हे जयंत। वो जयंत का करिस, माता सीता जो है स्फटिक शिला में बइठे रहे दाई हो, पथरा में बइठे रहे। देखो, काकर गलती रही तेला बताहूं मैं, नियाव डहन सबो बोलथे कथे, ये चार झन के बीच के कथा हे। माता सीता ह राम के संग में बइठे हे। अब वो देवता मन के राजा देवराज इंद्र के बेटा जो है कौवा के रूप धर के आवत हे, अउ सीता बइठे हे त ओकर गोड़ ला ठोनक दिस अउ भाग गे। काकर गलती हे? काकर गलती हे? सीता के गलती हे का चुपचाप बइठे तेकर? काकर गलती हे वो? सीता माता चुपचाप बइठे हे, वो कौवा आथे अउ आके ठोनक के भाग गे। तब बिना जबरन के कोनो हा कोनो ला कहीं नहीं करे। कुकुर मन ला देखबे दाई हो, कुकुर मन हा अपने अपन कोनो रद्दा म रेंगत आबे ओला भूंक देथे। ते कोनो गाड़ी मोटर ह रात बिकाल के चलत रहे तेला अपने अपन भूंकथे। कारण रथे ओकर लोग लइका मन ला रेते रबे, नित मार दे रबे, तब वो रात बिकाल के भूंकथे गाड़ी मोटर मन ला। बिना कारण के कोनो ल कहीं नुकसान नहीं पहुंचाए। त अइसने माता सीता जो है बइठे हे अउ कौवा आथे अउ चोंच मार के चल देथे। त कहीं न कहीं कारण तो जरूर होही। त ओ कारण में आथे, एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार के घटना हे। अउ एक बार के घटना जहाँ ये रामचरित्र मानस में आथे ना, वहाँ कोई ना कोई विशेष कारण जरूर रथे। जैसे कि एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। राजा दशरथ हा 60 साल के डोकरा हो गे रिहिस। अउ जब जवान रहिस होही त का ओकर मन में पुत्र के प्रति प्रेम नइ आइस होही? एक बार भूपति मन माही भय ग्लानि, मोरे सुत नहीं, मोर एको झन लोग लइका नइ हे भगवान, मोर 20 साल, 25 साल के उमर होगे, का नइ होइस होही? लेकिन एक बार के विशेष घटना हे, 60 साल के उमर में मोरे सुत नहीं, पुत्र के कमी आज महसूस होवत हे। ये एक बार के घटना, जैसे कि कोनो गांव मेला मड़ई होवत रथे, ये रामायण देख लेथन गा। हर साल रामायण होवत हे कोकड़ी के पावन धरा धाम में। अब एक आध बार अइसे होही, मान लो जाए महिला मंडली हा एकले उतरत रही सीढ़िया ले, अब फंस के कोनो गिर गे, त उही बन जथे। हर साल रामायण होथे बहिनी, लेकिन एक बार के बात हे, कोकड़ी वाली महिला मंडली मन बइठे रहिस वो, उतरत रहिस सीढ़िया ले, बिचारी हा फंस के गिर गे। ये एक बार के घटना जे हमेशा याद रथे। तब अइसने प्रभु राम, लक्ष्मण अउ सीता ज्ञान, भक्ति, वैराग्य, साक्षात जंगल में विचरण करत हे। अउ जंगल का हे? त जंगल जो हे पेट के कथा हे, उदर के हे कि भगवान राम के। अउ जतका भी बीमारी के शुरुआत होथे ना, ये पेटे से होथे कथे। जैसे कि शक्कर हा अगर ये शरीर में ज्यादा बढ़ गे, त शुगर के बीमारी बढ़ गे, शुगर हाई हो गे। नमक हा कोनो शरीर में कम हो गे, तहन बीपी कम हो गे। त जतना भी बीमारी हे ना, ये पेट से होथे। अउ अवगुण के खदान आज जयंत भी, अउ ये रामचरित्र मानस में देखन त अरण्य कांड के शुरुआत से ही गोस्वामी तुलसीदास जी लिखिस कि ये अवगुण के खदान हे। गुण अउ अवगुण दोनों में अंतर हे। गुण कइसे? त संत हंस गुण गहहि पिय। संत अउ हंस में समानता बताहे कि संत के आगू में अगर हमर अवगुण अउ गुण ल रखन, त वो संत हमर गुण ल ग्रहण करही अउ अवगुण ल निकाल देही। वही प्रकार से हंस रथे। हंस ल अगर हम 1 लीटर दूध अउ 1 लीटर पानी दुनों ल मिला के देवन ना, तो वो हंस हा दूध ल ग्रहण करही अउ पानी ल छोड़ दिही। अउ हमन ल कोनो दूध अउ पानी दे दिस त एके मिला के काला पीबो हमन? पानी ल छांट देबो, दूध ल छांट देबो। हमन दुनों ल ग्रहण करबो, अवगुण ल भी ग्रहण करबो, अउ गुण ल भी ग्रहण करबो। ये हमर मन के स्वभाव हे, मनुष्य जाति के स्वभाव हे, गुण अउ अवगुण दोनों ल हम ग्रहण करथन। तब अइसने आज एक बार के घटना, जिहां परमात्मा राम जो हे माता सीता के संग में सुंदर स्फटिक शिला में बइठ के गोठियावत रथे। त चलन एक छोटे से भजन के पश्चात आगे कथा प्रसंग में यात्रा करबो। बोल राजा रामचंद्र की जय हो। चलिए, मीठी मीठी ताली के साथ। जय हो। छोड़ छइयां भुइयां तैं कहाँ जाबे रे, राम के भजन मा जी कर जाबे रे। छोड़ छइयां भुइयां तैं कहाँ जाबे रे, राम के भजन मा जी तर जाबे रे। छोड़ छइयां भुइयां तैं कहाँ जाबे रे, राम के भजन मा जी तर जाबे रे। छोड़ छइयां भुइयां तैं कहाँ जाबे रे, राम के भजन मा जी तर जाबे रे। तोर उमर पहा जाही, तब आँखी मुंदा जाही, तरस जाबे रे। तोर उमर पहा जाही, तब आँखी मुंदा जाही, तरस जाबे रे। समय के मोल पा ले संवर जाबे रे। बोल राजा रामचंद्र की जय हो। त देख, आज जंगल में कोन कोन हे? राम हे, लक्ष्मण हे अउ सीता हे। भगवान राम हा रोज दिन फूल टोरे बर जात रहिस होही दाई हो। जंगल में हे तब भगवान के पूजा करे बर रोज फूल टोरे बर जाए, लेकिन आज एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। ये एक दिन के घटना हे। आज राम जो हे मस्त टोकरी ल धरिस, अब फूल ला टोरे बर जंगल कोती गे हे। ओला खोजत खोजत सीता गे हे। सुंदर दुनों झन पति पत्नी हे। त माता सीता कथे, स्वामी, अब्बड़ दिन हो गे, मोला कइसे कइसे लागत रहिथे। हाथ गोड़ मन ला देखबे त रीता रीता लागत रथे। तोला एको कन सौख नी लागे, पत्नी के सिंगार कर देथों कहिके। राम जी कथे, काबर नी लागही सीता, ले बइठ। बैठे फटिक शिला पर सुंदर, ले बइठ किहिस। राम जी टुकनी म फूल ल धरे रहय। सुंदर अकन ले एक ठन पथरा में दुनों झन बइठिस। अउ राम जो हे अपन हाथ से माता सीता बर पहुंची बनावत हे दाई हो। देखो कितना सुंदर पति पत्नी के प्रेम, जेला कथे, ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आपहु शीतल होए। सुंदर अकन ले पति पत्नी में प्रेम, ले वो सीता ते बइठ, मैं तोर बर बनावत हों। ये होथे प्रेम। अउ आजकल ऐसी वाणी बोलिए, सबसे झगड़ा होए, उससे झगड़ा ना करे, जो हमसे तगड़ा होए। आजकल उही हे, ऐसी वाणी बोल, सबसे झगड़ा होए, चर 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 चर, आगी बरे असन हो आजकल के गोठ हा। कहाँ पति पत्नी में नवा नवा शादी होके आए रही नी, 2 महीना, 4 महीना बने बने जिंदगी चलही तहन चलन दे, राव राव, काँव काँव। एक दिन अइसने सुंदर नवा नवा शादी होए रहय, मस्त प्रेम से रिहिस। 1 महीना बीतिस नी, तहन ओकर पति जो हे अपन पत्नी ल राह ले एक गल मार दिस। कथे, "ते मोला कार मारेस, मैं तोर से अब्बड़ मया करथंव, तेकर सेती मारेंव," कथे। तब पत्नी ह ओकर दुन्नो गाल ला मार दिस, "जा, ते काबर मोला मारे?" "त मैं तोर से डबल मया करथंव, तेकर सेती तोला मारे।" तहन झगड़ा बंद। आजकल कहाँ देखे ल मिलथे पति पत्नी के प्रेम? बहुत कम देखे बर मिलथे दाई हो, जे ये मीठा जुबान से बोलथे। आजकल तो झगड़ा लड़ाई, काँव काँव, राव राव। कुकुर माकर मन घलो कहत होही, ये मन तो इंसान अन कथे गा, लेकिन हमर मन ले गे गुजरे, भों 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 भूंकत रहिथे। झगड़ा कोन होथे? कुकुर माकर मन झगड़ा होथे। आजकल तो हम मनुष्य मन झगड़ा होवत हन, लेकिन हरदम सोचत रथन, ओकर से झगड़ा मत करन भगवान, जे हमर से तगड़ा होय। काबर? नीचा दिखाना हे, ईर्ष्या लाना हे, त अपन से नीचे वाला मन से होथे, ऊपर वाला मन से थोरे होथे। सुंदर अकन ले सीता अउ राम जी बइठिस पथरा में। प्रभु राम जी अपन हाथ से पहुंची बनात हे, का से? फूलेच फूल के। मांग बर मांग टीका बनात हे, पैर बर सांटी बनात हे, गला बर हार बनात हे। सुंदर अकन ले गोठियावत हे, "स्वामी, मोर मन एकदम बढ़िया लागत हे आज। ते मोर बर फूले फूल के हार बनात हस, पहुंची बनात हस, सांटी बनात हस, अउ अपन खुद हाथ से मोर सिंगार करत हस ना, मोर जिंदगी धन्य होगे स्वामी।" अतनीच गोठियात रहय दाई हो। ततकी बेरा वो कोन जनी कदे डहर ले घूमत फिरत एक झन कौआ आथे। अउ कौआ आके माता सीता के गोड़ ला जोरदार ठोनकिस अउ ठोनक के भाग गे। माता सीता देखिस, कथे, "स्वामी, यहाँ देख तो मोर गोड़ ले खून निकलत हे।" राम जी देखिस, सही म खून निकलत सीता, अचानक से कइसे होगे? त काय जी ठोनकिस तइसे लागथे स्वामी। ऊपर डहर ला देखिस राम जी, कथे, "वाह, कौआ जात हे उड़ा के, पक्का हो ना हो, वो कौआच हरे तोर गोड़ ला ठोनक के जावत तेहा," किहिस। त बिगन जबरन के कोनो ह कोनो ल नी मारे दाई हो। त कारण का हे? कारण ये, एक समय के बात रिहिस, जब राम ह छोटे रथे, 8-10 साल के रिहिस होही। एक झन बेंदरा नचाने वाला मदारी आथे अउ गांव में बेंदरा नचाथे। अयोध्या में राजा दशरथ के मोहाटी म गिस, राम ह छोटे रिहिस अउ लइका मन ह जिद्दी रथे जादा, मत कर ना बेटा कबे त उहीच ला करही। बेंदरा नचाने वाला बेंदरा नचा के चल दिस। राम ह देखे रहय बेंदरा ह नाचथे। दशरथ ल कथे, पिताजी, मोला बेंदरा दे, महूं बेंदरा सन खेलहूं, महूं ओला नचवाहूं, मोला बेंदरा दे। राजा दशरथ कथे, बेटा, तोला कहां के बेंदरा ला के दुहूं रे? राम कथे, मोला दे मतलब दे, मैं नहीं जानों, ते साम दाम दंड भेद जैसे भी कर, लेकिन मोला बेंदरा चाहिए मतलब चाहिए। राजा दशरथ दउड़त दउड़त गुरु वशिष्ठ कर जाथे, गुरुजी, राम ह बेंदरा लान कथे गा। का करों, बेंदरा कहां लानों? त गुरु वशिष्ठ कथे, राजा दशरथ, तैं जा, कहां जाबे? किष्किंधा में। उहां के राजा हे बाली सुग्रीव, ओकर मन कर बेंदरा कमी नइ हे, तैं जा, जाके अबड़ अकन बेंदरा लान सकथस किहिस। ये होथे गुरु, जे हमला अंधकार से सही रास्ता की ओर लेके चले। अगर हम भटके हुए, अटके हुए रहन ना, त हमला मार्गदर्शन करा सके, ये होथे गुरु। अउ आज के दुनिया में सब भुरू हो गे, तइसे लगथे, नहीं? एक दिन एक झन गुरु जो हे, अपन शिष्य सन में बइठे रहय, अइसने बातचीत करत करत, त चेला जो हे, अपन गुरु ला सवाल पूछिस, कथे, गुरुजी, ए संसार में कोन बड़े? गुरु कथे, बेटा, ये संसार में माता धरती बड़ी रे। भले हमर मन के घर में गऊ माता बर जगह हो ना हो, लेकिन ये धरती माता के कोरा में हम सब बर जगह हे किहिस। चेला कथे, वाह गुरुजी, ये संसार में अगर धरती बड़ी तो शेषनाग के फन पर कैसे टिकी, क्यों पड़ी? गुरु कथे, ठीक हे बेटा, अब शेषनाग जी बड़े। चेला कथे, वाह गुरुजी, अगर शेषनाग जी बड़े तो शंकर जी के गले में क्यों पड़े, काबर पहिने रथे ओला, शेषनाग बड़े त? गुरु कथे, ठीक हे बेटा, अब शंकर जी बड़े। चेला कथे, वाह, शंकर जी बड़े तो कैलाश पर्वत पर क्यों खड़े? हवा म उड़ाना चाहिए नहीं, खड़े काबर हे, ओह बड़े त? गुरु कथे, ठीक हे बेटा, अब कैलाश पर्वत बड़े। चेला कथे, कैलाश पर्वत बड़े तो हनुमान जी की उंगली पर कैसे पड़े गुरुजी, तेला त बता। गुरु कथे, ठीक हे बेटा, अब हनुमान जी बड़े। चेला कथे, वाह, अगर हनुमान जी बड़े त फोटो मन में देखहू दाई हो, राम जी के चरण में क्यों पड़े, तेला बता। जब भी देखबे जय श्री राम कहि बइठेच रथे। अब बता गुरुजी, ये संसार में कोन बड़े? तब वो चेला कथे, बता ना गा। गुरु कथे, मैं नहीं जानों बेटा, अब ते बता ये संसार में कोन बड़े? त वो चेला कथे, गुरुजी, ये संसार में वो आदमी बड़े जो पूरी बोतल दारू पिए के बाद भी सही सलामत अपन दोनों पैरों पर खड़े, ये संसार में वो बड़े। काबर कि कोनो कोनो मन एक ढक्कन का पी लिही, नाली म घोंडत ले, कुकुर के सूंघत ले, माछी के झूमत ले परे रथे। त ये संसार में वो बड़े जो पूरी बोतल दारू पिए के बाद भी सही सलामत अपन दोनों पैरों पर खड़े, ये संसार में उही बड़े किहिस। तइसने गुरु वशिष्ठ के बात ला मान के राजा दशरथ जो हे सुंदर किष्किंधा अपन दूत भेजिस अउ वहां से एक ठन बेंदरा लानिस, हनुमान जी ला धर के ले आनिस। अब वो हनुमान जी राम जी से मिलिस। त चलन आगे कथा प्रसंग में यात्रा करबो एक छोटे से भजन के पश्चात। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। करम के खेती गा, फल करनी के पाबे, जेती जाबे तेती गा। ये दुनिया हे भैया करम के खेती गा, फल करनी के पाबे, जेती जाबे तेती गा। कहाँ ते भागे जाबे, जिंदगी ला कहाँ लुकाबे। कहाँ ते भागे जाबे, जिंदगी ला कहाँ लुकाबे। एक दिन पड़ जाही तोला जाना, तोला जाना हरि के द्वार में, हाय रे तोला जाना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। जय हो। हरि बोल। मोह माया लोभ मा तैं ह भुलाए रे, राम के नाम ल भैया कभू नहीं तो गाए रे। मोह माया लोभ मा तैं ह भुलाए रे, राम के नाम ल भैया कभू नहीं तो गाए रे। राम के द्वारे जाबे, कोन जनी काला बताबे। राम के द्वारे जाबे, कोन जनी काला बताबे। ये जग मा के का करे ना, का करे ना ये माया जग में, हाय रे का करे ना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। कोन घड़ी कोन ये बेरा, उजर जाही रे डेरा। कोन घड़ी कोन ये बेरा, उजर जाही रे डेरा। जग मा लगे हवय आना जाना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। का भरोसा माटी के काया के, नइये रे ठिकाना। बोल राजा रामचंद्र की जय हो। त देखो दाई हो, किष्किंधा ले एक ठन बेंदरा आहे। त बेंदरा ला राम जी देखिस नी, बिकट खुश। ओकरे सन में रोज दिन खेले, खाए, सूते। बेंदरा से इतना प्रेम बन गे कि एक दिन राम जी वो बेंदरा के सन में मिल के पतंग उड़ात रहे। एती ल देखो, पतंग के डोरी छूट ना जाए, एती उड़त पतंग, अइसे उड़ाथे, अइसे धरे रथन डोरी ला, नहीं, अइसने तो उड़ाथे कबो पतंग ला। अइसे उड़ावत हे पतंग ला। पतंग ऊपर उड़त उड़त गिस, ऊपर आसमान के ऊंचा चोटी में पहुंच गे, जहां देवता मन रहय स्वर्ग में, वो कर जाके टंगा गे पतंग ह। पतंग ला देखिस जयंत के पत्नी कीर्ति। एकर कोनो हो थोड़ो कीर्ति, एकर कोनो नी कीर्ति नाम के। जयंत के पत्नी कीर्ति पतंग ला देखिस नी, त कथे, "ए पतंग इतना तेजवान हे, इतना तेजोमय पतंग हे, त पतंग के चलाने वाला कितना तेजमय होही, मोला देखना हे," कथे। पतंग ला राम खींचत हे, खींचत हे, कहाँ खिंचाने वाला, पतंग ला तो धर डरे हे। राम कथे, "जात रे बेटा, देख के आ, कोन धरे हे पतंग ला, खींचत हों, खिंचाते नहीं हे।" हनुमान जी तुरंत जय श्री राम कहिस, उड़त उड़त आसमान में चल दिस। जाके देखिस त पतंग ला कीर्ति धरे रहय। कथे, "माता, ये पतंग ला छोड़ दे वो, प्रभु राम के पतंग ए।" कीर्ति कथे, "मैं नहीं छोड़ों। जेकर पतंग में इतना तेज हे, वो पतंग के चलाने वाला में कतना तेज होही, ओकर मोला दर्शन करना हे," कथे। "जा ओला बता दे, जब भी वो आही मोर कर, तभे मैं ओकर पतंग ला छोड़हूं," कहिस। हनुमान वापस आगे, कथे, "वो तो धर ले हे गा, जयंत के घर वाली हे, वो धर ले हे।" कथे, "का इच्छा हे?" "तोर दर्शन करहूं," कहाथे। "जब तक तोर दर्शन नहीं करही, तब तक वो पतंग नहीं छोड़ों," कहिके कथे। त राम कथे, "ठीक हे बेटा, एक काम कर, वो माता कीर्ति ला जाके ते कहि देबे कि जब मैं जंगल जाहूं ना 14 वर्ष के बनवास, त उही दौरान वो मोर दर्शन ल करही, तब तक के मोर नाम ल सुमरत रहय," कहिस। जाके बतइस, "माता, राम जी तोला दर्शन दिही, लेकिन अरण्य जही त तब तक ते ओकर नाम ला सुमरत रह किहिस। पतंग ला छोड़िस दाई हो। अब वो दिन ले माता कीर्ति जो हे रात दिन राम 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 कहत रहय। त ओकर पति ओला पूछ परिस, कस वो कीर्ति, ते मोला छोड़ के रात दिन राम राम कहत रथस, त वो राम कोन ए? माता कीर्ति कथे, ये मोर प्रभु ए, ये परमात्मा ए। अब मान लो जाए, हमन अपन पति के आघू में कनो दूसरा के नाम ला लेवत रहिबो, रात अउ दिन ओकरे नाम ला जपत रहिबो, त डाउट होही कि नहीं होय? शंका होही कि नहीं होय? ये हरे संशय। जयंत ला घलो अपन बाई ऊपर डाउट होगे, ये रात दिन राम राम कहत रथे, राम ला भगवान ए कहिके कथे, त कब मिलही तोर भगवान ह? कि जंगल जाही त दर्शन दूहूं कहिके केहे हे। अउ दर्शन करके कीर्ति ह गिस राम के, अउ ओती ले जयंत ह कौआ बन के आवत हे। त एक बात विचार करे वाला हरे, जयंत ह जब राम राम जपत हे, कीर्ति ह तेला देखिस, त राम के चरण में चोंच मारना चाहिए नहीं, राम ला नुकसान पहुंचाना चाहिए, त सीता ल काबर नुकसान पहुंचाइस होही? येकर सेती कि मोर पत्नी राम राम कहत रथे अउ राम भगवान ए कहिके कथे, त एक काम करथों, मैं कौआ बन के जाहूं, सुरपति सुत धरि बा अस बेसा, अउ सठ चाहति रघुपति मल देखा। त एक काम करहूं, मैं एकर पत्नी के चरण में चोंच मार दूहूं अउ एकर बल ला देखहूं राम के, कि वास्तविकता में भगवान होही त पत्नी के रक्षा करही, अउ उही मोला बल दिखही किहिस। जेन प्रकार से एक छोटे से चांटी जो हे, जिमि पिपीलिका सागर थाहा, अउ महामंदमति पावन चाहा। एक नानचुन चांटी हे दाई हो, अउ कोकड़ी में बड़ जान तरिया गहरा हे, तब वो चांटी हा तरिया के थाहा पाना चाही, तरिया कतना गहरा हे, तब वो चांटी हा थाहा पा सकही वो तरिया के? वो चांटी हा त उही में डूब के मर जाही। वो अतुलित बल के खदान हे, परमात्मा गुण के सागर हे, परम दयालु हे। अउ जयंत जो हे, उही नानचिन चांटी के जइसे, जे आज समुद्र रूपी परमात्मा के थाहा पाना चाहत हे कि एकर में बल कतना हे। तब सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंदमति कारण कागा। अउ इही बल ला देखे के खातिर माता सीता के चरण में चोंच मारिस अउ चोंच मार के उड़ा गे। तब प्रभु राम जी चुपचाप थोड़े रहने वाला हे। चला रुधिर रघुनायक जाना, सीक धनु सायक संधाना। परमात्मा देखिस, तब भगवान ये करिस, एक ठन दुबी ल उखाड़िस, अउ उखाड़ करके सीधा जयंत के पाछू म लगा दिस। जयंत पाछू मुड़ के देखिस, का हरे मोर पाछू म आवत कि नी? अगर वो भगवान हे त कहीं न कहीं उपाय जरूर करही। अब पाछू मुड़ के देखिस, तब पीछे में आवत रहय एक ठन दुबी। त अति कृपाल रघुनायक सदा दीन परने, तासन आई किन्न छलू मूरख अवगुन गेह। आज प्रभु राम जे दीन दुखिया के दाता हे, साक्षात पारब्रह्म परमात्मा हे, निर्गुण निराकार हे, वो परमात्मा से आज ये अवगुण के खदान वाला मंद बुद्धि जयंत जो हे प्रभु से छल करत हे किहिस। तब परमात्मा के ऊपर छल करे से का मिलही दाई हो? भगवान एक हे, नाम अनेक हे। परमात्मा ला पाना हे त मन में श्रद्धा अउ विश्वास के होना जरूरी हे। जयंत के ऊपर ना तो श्रद्धा रिहिस ना विश्वास रिहिस। जेन प्रकार से मंदमती मंथरा ला करे रिहिस, उही प्रकार से आज मंदमती माने कम बुद्धि वाला जयंत होगे, जे परमात्मा के ऊपर विश्वास नइ करिस, परमात्मा के ऊपर अवगुण के खदान बनिस। तब वो प्रभु जे सबके हित करने वाला हे, सबके हितकारी हे, आज जयंत के ये इतना बड़े अपराध के खातिर का करथे, तेला जानबो एक छोटे से भजन के पश्चात। हरि ओम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तोला अकेला या। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। जाना हे तोला अकेला या, जाना हे तोला अकेला या। जाना हे तोला अकेला या, जाना हे तोला अकेला या। जाना हे तोला अकेला या, जाना हे तोला अकेला या। जाना हे तोला अकेला या, जाना हे तोला अकेला या। यम राजा के द्वार जाना हे तोला अकेला या। यम राजा के द्वार जाना हे तोला अकेला या। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। जय हो। तोला मोला हम सबो ला जाना, सबो के हवय जिए के ठिकाना। सबो के हवय जिए के ठिकाना, सबो के हवय जिए के ठिकाना। वादा करे हस तेला निभाना, राम ला थोरको तैं झन भुलाना। राम ला थोरको तैं झन भुलाना, राम ला थोरको तैं झन भुलाना। तोला मोला हम सबो ला जाना, सबो के हवय जिए के ठिकाना। वादा करे हस तेला निभाना, राम ला थोरको तैं झन भुलाना। करही बेड़ा के पार, ओही माझी रे ओही पतवार। करही बेड़ा के पार, ओही माझी रे ओही पतवार। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। सोच कर ले विचार, जाना हे तोला अकेला या। जय हो। तो चलन देखन, आज जयंत जो हे परमात्मा से द्रोह करके भागथे। पाछू मुड़ के देखिस, तब प्रेरित मंत्र ब्रह्म सर धावा, अउ चला भाजि बायस भव पावा। ब्रह्म प्रेरित एक सींक जो हे, नानचुन दुबी जो हे, कौआ के पाछू पाछू जावथे। वो जयंत पाछू मुड़ के देखिस, तब पहुंच गे अपन पिता के घर में, देवराज इंद्र करा। असली रूप धरिस, जयंत के वेश में आइस। देवराज इंद्र ल कथे, "पिताजी, मोला बचा ले पिताजी।" कथे, "का काम करे हस?" त मैं माता सीता के चरण में चोंच मार के भागे हों, राम से द्रोह करे हों किहिस। जयंत ला कथे, "मैं नी रख सकों, ते जा, काकरो अउ शरण में चले जा, मैं तोला नी रखों" किहिस। ब्रह्मा कर गिस, ब्रह्मा नी अपनइस। विष्णु कर गिस, विष्णु नी अपनइस। शंकर जी कर गिस, उहू नी अपनइस। परमात्मा से द्रोह करथे, ओला कोन अपनाना चाही? जे परमात्मा के भक्ति ला नी जानिस, परमात्मा के बल ला देखना चाहत हे, ओला कोन ह अपनाही अउ परमात्मा से विद्रोह करही? जेन प्रकार से भा निरास उपजी मन त्रासा, अउ जथा चक्र भय ऋषि दुर्वासा। जेन प्रकार से भगवान के सुदर्शन चक्र से भयभीत होकर के दुर्वासा ऋषि जो हे चारों तरफ घूमत रिहिस अपन प्राण के रक्षा करे खातिर, वइसने ढंग के आज जयंत ह अपन प्राण ल बचाए बर भटकत हे किहिस। ऋषि दुर्वासा साक्षात भगवान शंकर के जेला अवतार कहे जथे। बिकट क्रोधी, एक कन में क्रोध, अइसन ऋषि हे। एक समय के बात रिहिस, इक्ष्वाकु कुल में एक बहुत ही प्रसिद्ध राजा होथे, जेकर नाम रथे अम्बरीश। अब ये अइसन राजा ए, जे ओकर कर धन दौलत के कमी नइ रहय, ऐशो आराम के कमी नइ रहय। अइसन राजा जे अपन जतना भी धन रहय ना, वोला स्वप्न के समान समझे। अइसे लगे कि मोर करा रुपया पइसा कुछ नइ हे, जेन भी हे परमात्मा हे, एक अकेला प्रभु ही मोर लिए सब कुछ हे। अइसे राजा अम्बरीश रहय। अपन दोनों ठन हाथ ला भगवान श्री कृष्ण के मंदिर के सेवा में लगाए रहय, कान ला जो हे प्रभु के कथा में सुने में लगाए रहय, नेत्र ला जो हे परमात्मा के दर्शन में लगाए रहय। प्रभु श्री कृष्ण जी जब अम्बरीश के प्रेम ला देखिस अपन प्रति, तब ओला अपन चक्र ला दे दिस, जा, ये सुदर्शन चक्र तोर हमेशा रक्षा करही किहिस। एक दिन राजा अम्बरीश जो हे, अपन पत्नी के संग में मिल के एकादशी के व्रत रखथे। एकादशी के व्रत बहुत दिन ले रिहिस। अब एकादशी के व्रत जइसे ही समाप्त होथे नी, त राजा रानी दुनों झन सुंदर अकन ले विचार रखिस कि एकादशी व्रत के अंतिम दिन में जतका भी ब्राह्मण हे, सब झन ला बुलाबो, अउ अपन ये महल में सुंदर भोजन कराबो किहिस। कोई गलत काम करिस? बने करिस। ऋषि दुर्वासा कर निमंत्रण पहुंचे रिहिस कि ऋषि दुर्वासा, हमन एकादशी व्रत के समाप्ति करत हन, आप ला आना हे भई निमंत्रण में। ऋषि दुर्वासा कथे, ठीक हे, आहूं किहिस। सुबह से इंतजार करत हे, सब साधु महात्मा मन पहुंच गे। सुबह से इंतजार करत करत दोपहर हो गे, 4 ह बज गे, ऋषि दुर्वासा नइ आइस। त आखिरी आदमी 4 बजे तक देखबे, बाकी झन भूखा मरत तेला थोड़े ना बेकार व्यर्थ करबे गा। त राजा अम्बरीश कथे, दुर्वासा ऋषि नइ आय तइसे लागथे गा। भइगे, अब तुमन भोजन पाव कहिके भोजन ला परोस दिस। अउ जइसे ही भोजन ला परोसिस, उही समय ऋषि दुर्वासा ह टप ले टपक गे। देखत हे, मैं आय नइ हों, सब झन ऋषि मुनि बइठा डरे ते भोजन परोस डरे, त मोर अतना बड़े अपमान करत हस, मोर इंतजार नइ कर सकत रेहेस, त मोला बलाय काबर हस राजा किहिस। अपन बाल ला एक ठन ला तोड़िस अउ तोड़ के जमीन में पटकिस, ओमन राक्षसी निकल गे। देखो, दुर्वासा ऋषि बिकट खतरनाक आदमी, एक तो गुस्साहा गुस्साहा, एक ठन जटा ल पटकिस अउ ओमेर राक्षसी निकल गे। कथे, जा ते ओला मार, ये मोर अपमान करे हे ना। वो राक्षसी जो हे राजा अम्बरीश कोती दौड़त रहय, लेकिन जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। जेकर ऊपर साक्षात परमात्मा के कृपा रथे नी, ओकर कोई बाल बांका नइ कर सके किहिस। वो राक्षसी दौड़त रहय, तेला छोड़ के परमात्मा जो हे, वोला मार डरिस राक्षसी ल। देखो, जब जब भी भक्त ऊपर विपत्ति आथे, तब तब परमात्मा जो हे स्वयं आथे किहिस। त दुर्वासा ऋषि के ऊपर परमात्मा के चक्र जो हे धावा बोलिस, ते आज मोर भक्त ऊपर विपत्ति लानत हस। त का भगवान चुपचाप रहि सकही? भगत के वश में है भगवान, भक्त के वश में हमेशा परमात्मा रथे किहिस। प्रभु श्री कृष्ण अपन चक्र ला छोड़िस दुर्वासा ऋषि के ऊपर, अउ दुर्वासा ऋषि अपन प्राण ला बचाए के खातिर जगह जगह भटकत हे, फिरत हे। कोन बचाही मोर प्राण ला? भगवान से आज मैं दुश्मनी मोल ले हों। सब जगह गिस, त अंत में नारद ह मिलिस। अउ नारद कोन ए? संत ए। अउ संत के जब मार्गदर्शन ये जीवन में मिलथे, त जीवन के रंगति ही बदल जथे किहिस। संत रूपी नारद से मिल करके दुर्वासा ऋषि जो हे, तुरंत वापस राजा अम्बरीश के चरण में झुकिस अउ कथे, राजा, मोला माफ कर दे, मैं तोर से द्रोह करे हों ना, ते मोला माफ कर, परमात्मा मोला माफ कर दिही किहिस। वही प्रकार से आज जयंत जो हे परमात्मा के छल देखना चाहत रहिस, अंत में संत रूपी नारद मिलिस अउ नारद जो हे जयंत ला कथे, बेटा, ते द्रोह काकर से करे हस? राम से। अउ बचाव काकर कर करत हस? त जन जन कर करत हस, ब्रह्मा विष्णु महेश कर करत हस। ते एक काम कर, जेकर कर गलती करे हस, ओकर कर जा क्षमा मांग, उही तोर गलती ल माफ करही किहिस। त जीवन में परमात्मा से करना हे त प्रेम करना हे, परमात्मा से द्रोह बिल्कुल नहीं करना हे। सबका मालिक एक। अउ चलन पीला बत्ती के संकेत, एक भजन पश्चात आप सबसे सादर विदाई। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चलिए, हनुमान जी का एक प्यारा सा भजन आप सबके बीच में। बोलिए हनुमंत लला की जय हो। बोल राजा रामचंद्र की जय हो। बजवा दिया बजरंग बाला ने, वो मांजनी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। सिया राम जी का, जय हो। सिया राम जी का, जय हो। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। जय हो। जय हो। कहत मंदोदरी सुन प्रिय रावण, ये क्या कुमति कमाई रे। कहत मंदोदरी सुन प्रिय रावण, ये क्या कुमति कमाई रे। कहत मंदोदरी सुन प्रिय रावण, ये क्या कुमति कमाई रे। कहत मंदोदरी सुन प्रिय रावण, ये क्या कुमति कमाई रे। तीन लोक री सीता माता, तीन लोक री सीता माता, वाली क्यों हरलाई रे। तीन लोक री सीता माता, वान क्यों हरलाई रे। तीन लोक री सीता माता, वाली क्यों हरलाई रे। तीन लोक री सीता माता, वान क्यों हरलाई रे। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, हनुमान जी के लाला ने। चलो तो, जतेक बेर ले हमन आहन, ततेक बेर ले गावतेच हन। अब चलिए, आप सबके पारी हे। चलिए, निवेदन सबसे, दोनों हाथ ऊपर करके। और कहना है का, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। कइसे आवाज नइ सुनाथे कथों? एक काम करथन, ये बाजा पेटी वाले मन ला बंद कर देथन, कइसे दीदी हो? तो चलिए, एमन बिल्कुल शांत रही ना सबो झन। अब हमर मन के पारी, यूट्यूब वाला भैया देख बिल्कुल रखे हे, कोन हाथ ला उठात, कोन ला नहीं, तेला देख ले रहा दीदी हो। चलिए, दोनों हाथ ऊपर करके गाना है, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। आघू हमर दाई बइठे हे, ते का कहत हे, तोला बजरंग बली उसरे हे बेटी, आज हा पहला दिन होगे, आज हम नेंगे रहे हन। का जोंगे रहेन कि बरी बनाबो कहिके, त हमर बरी गए। त डोकरी दाई का कहत हे, गए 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 मोर रखिया बरी, गए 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 मोर रखिया बरी, गए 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 मोर मखना बरी, गए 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 मोर मखना बरी। एती बर हमर बबा बइठे हे, त ओ कहत हे, तोला बजरंग बली उसरे हे बेटी, जतका बेर ले हम बइठे हन, ततका बेर ले हमला चुलुक लागत हे कथे। काय चुलुक लागत हे? त बबा कहत हे, गए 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 मोर गोला बीड़ी, गए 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 मोर गोला बीड़ी, गए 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 मोर गोला बीड़ी, गए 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 मोर गोला अउ बरी ला नी सोरियाना हे, हनुमान जी ला सोरियाना हे, अउ कहना हे का? जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी